ओं श्रीललिता त्रिशती स्तोत्ररत्ननामावलिः। ओं ऐं ह्रीं श्रीं ककाररूपायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कल्याण्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कल्याणगुणशालिन्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कल्याणशैलनिलयायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कमनीयायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कलावत्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कमलाक्षयै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कल्मषघ्नै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं करुणामृतसागरायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कदम्बकाननावासायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कदम्बकुसुमप्रियायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कन्दर्पविद्यायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कन्दर्पजनकापाङ्गवीक्षणायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कर्पूरवीटीसौरभ्यकल्लोलितककुत्तटायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कलिदोषहरायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कञ्जलोचनायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कम्रविग्रहायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कर्मादिसाक्षिण्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कारयित्र्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं कर्मफलप्रदायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एकाररूपायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एकाक्षर्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एकानेकाक्षराकृत्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एतदित्यनिर्देश्यायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एकानन्दचिदाकृत्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एवमित्यागमाबोध्यायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एकभक्तिमुदच्चितायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एकाग्रचित्तनिध्यातायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एषणारहितात्रितायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एलासुगन्धिचकुरायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एनःकूटविनाशिन्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एकभोगायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एकरसायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एकैश्वर्यप्रदायिन्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एकातपत्रसाम्राज्यदायिकायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एकान्तपूजितायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एधमानप्रभायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एजदनेजज्जगदीश्वर्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एकवीरादिसंसेव्यायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं एकप्रभावशालिन्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईकाररूपिण्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईशित्र्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईप्सितार्थप्रदायिन्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईदृगित्यविनिर्देश्यायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईश्वरत्वविधायिन्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईशानादिब्रह्ममय्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईशित्वाद्यष्टसिद्धिदायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईक्षत्र्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईक्षणसृष्टाण्डकोट्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईश्वरवल्लभायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईडितायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईश्वरार्थाङ्गशरीरायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईशाधिदेवतायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईश्वरप्रेरणकर्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईशताण्डवसाक्षिण्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईश्वरोत्सङ्गनिलयायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं इतिबाधाविनाशिन्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईहाविरहितायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईशशक्त्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ईशस्मिताननायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लकाररूपायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ललितायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लक्ष्मीवाणीनिषेवितायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लाकिन्यै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ललनारूपायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लसद्दाडिमिपाटलायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ललन्तिकालसत्फालायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ललाटनयनार्चितायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लक्ष्मणोज्ज्वलदिव्याङ्गै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लक्षणोज्ज्वलदिव्याङ्गै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लक्षकोट्यण्डनायिकायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लक्ष्यार्थायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लक्षणागम्यायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लब्धकामायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लतातनवे नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ललामराजदलिकायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लम्बमुक्ताफलाञ्चितायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लम्बोदरप्रसवे नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लभ्यायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लज्जाढ्यायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं लयवर्जितायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्काररूपायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारनिलयायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीपदप्रियायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारबीजायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारमन्त्रायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारलक्षणायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीं जपसुप्रीतायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीं मञ्चै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीं विभूषणायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीं शीलायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीं पदाराध्यायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीं गर्भायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीं पदाभिदायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारवाच्यायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारपूज्यायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारपीठिकायै नमः। ओं ऐं ह्रीं श्रीं ह्रीङ्कारवेद्यायै नमः।
ఓం ఐం హ్రీం శ్రీం హ్రీంకారచింత్యాయ నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం హ్రీయై నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం హ్రీం శరీరిణ్యై నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం హకారరూపాయ నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం హలధృత్పూజితాయ నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం హరిణేక్షణాయ నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం హరప్రియాయ నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం హరారాధ్యాయ నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం హరిబ్రహ్మేంద్రసేవితాయ నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం హయారూఢసేవితాంగై నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం హయమేధ సమర్చితాయ నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం అర్యక్షవాహనాయ నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం హంసవాహనాయ నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం హతదానవాయ నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం